विश्वतो दग्धासो अपरीतास उद्भिद देवानो यथा सदमिदवृधे असन्नप्रायुः रक्षितारो दिवे दिवे देवानां भद्रासु मतिरुजूयताम् देवानां रातिरविनो निवर्तताम् देवानां सख्यमुपसेदिमा वयम् देवान् आयु प्रतिरन्तु जीवसे तान् पूर्वया निविदा भूमहे वयम् भगं मित्रमदितिं दक्षमश्रिदम् अर्यमणं वरुणं सोममश्विना सरस्वती नः सुभगामयस्करत तन्नो वातो मयो भुवातु भेषजम् तन्माता पृथिवी तत्पिता द्यौ तद्ग्रावाण सोमसुतो मयो भुवस्तदस्विना शृणुतं धिष्ण्यायुवम् तमीशानं जगतस्तस्तुषस्पतिम् धियं जिन्वमवसे भूमहे वयम् उषानो यथा वेदसामसद्हृदे रक्षिता पायुरदग्धस्वस्तये स्वस्ति न इन्द्रो वृतस्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु उषदस्वा मरुत वृष्णीमातर शुभं यावानो विदथे सुजग्मय अग्निजिह्वा मनवः सूरचक्षसो विश्वे नो देवा अवसागमन्यः भद्रं कर्णे विश्रूयाम देवा
भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गे स्तुष्टुवांसस्तनूभिर्यशेम देवहितं यदायुः शतमिन्नो शरदो अन्ति देवा यत्रा नश्चक्रा जरसं तनूनां पुत्रासो यत्र वितरो भवन्ति मानो मद्यारीरिषदायुर्गन्तो यो शान्तिरन्तरिक्षं शान्ति पृथिवी शान्ति रापः शान्ति रोषधयः शान्ति वनस्पतयः शान्ति विश्वे देवा शान्ति ब्रह्म शान्ति सर्वं शान्ति शान्तिरेव शान्ति सामा शान्तिरेति देवारेव देवा यज्ञे देवा इन्द्रः देवा हि पूषन् देवा हि देवा पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ॐ शान्ति शान्ति शान्तिः हरि ओम्।